गुरों रा राम राम सा आपने, भाइयों ने, बहनों ने, सबां ने, बूढ़ा माईतां ने, गुरों रा घणा घणा राम राम। आज मैं आपने एक बात सुणाऊं हूँ, दिन दशा री बात है, आप ध्यान कर सुणो। दिन दशा भाई चोखी वे जणा आपणे कोई हुया करे, बुरी दृष्टि देखे जणा आपणे कोई हुया करे। एक राजा हा, राजा हा जको, राजा कोई सब मंत्रियां ने, दूजा सभा ने, भाई राजा ज्यूं कहता ज्यूं भाई मंत्री करता, राजा कहता ज्यूं नगर करतो, गांव करतो, सब राजा कहे जके सब हुया करे। तो एक दिन वे मंत्री कोई करियो के हगळा आथणा बैठा, राजा हुयग्या। मंत्रियों कह्यो कि आज आपां, राजा आपां ने हर टेम आपां ने भाई पूछता रहे, जवाब लेता रहे। आपां के राजा ने पूछो आज। के मंत्रियों कहे भाई आपां ही पूछो। के हगळा भाई मंत्री भेळा ऊपरा दूजे दिन आपणे राजा कने गया। जान कह्यो के राजा, के आपने एक मैं बात पूछण चाहूँ। राजा के भाई पूछो, एक क्यों दो पूछो, दो क्यों तीन पूछो, तीन क्यों चार पूछो। जकी बात पूछो जको ई थाने जवाब मिल जाई। तो के मैं तो राजा थाने यूं पूछण चाहूँ के भाई हाँ, मंत्रियों कह्यो के राजा मैं थाने एक बात पूछण चाहूँ के दशा कोई वे, दिन दशा कोई वे। जणा राजा डग डग हंसिया के देखो भाई, दिन दशा कोई कर सके, अपणे हाथ है, जिको अपन कमान खा सको, पग है अपन बह सको हो, आंख है अपन देख सको हो, कान है अपन हुण सको हो। तो सब अपणे गोडे चीज है, तो दिन दशा अपणे कोई कर सके, दिन दशा की नी कर सके। करो जको अपन ही करो। तो राजा रे मन में कोई की थी बा, मैं ही भाई, मैं राजा हूँ, दशा चीज कोई है। मंत्रियां जको वो पूछ्यो भाई, आपां पूछो तो खरी के भाई, दिन दशा चीज कोई हुया करे। राजा ने ध्यान, अपन ध्यान कोनी। तो वे तो मंत्री तो आपरे बड़ो बड़ी काम लागा, काम लागा भाई, राजा हमें कही जकी बात हुण ली, दूजे तो मंत्रियां कोई हारे हुण ली। राजा रे खाणे रो टेम हुयो, खाणो आयो कोनी, खाणो आयो कोनी, दासियों अठी अठी फिरे, भाई राजा रे आज खाणो बणावो तो हाथ घाले जठी कीं कोनी, हाथ घाले जठी कीं नी, हौद में पाणी निकरे तो पाणी नी, खजाने में आटो निकरे तो आटो नी, सामान निकरे सामान नी, नी, नी सामान। के जान कह्यो रानी सा ने, के रानी सा, के मैं खाणो बणावा राजा रे आपरे, तो मैं बणावा कोन? मने कोई चीज लादे ही नी, हौद में पाणी नी, माटी पड़ी, खजाने में हाथ घालियो आटा आले में, तो मोय बनी पड़ी, तो दूजो सब्जी बणावण कोई हाथ घालियो तो कोयला पड़िया। हमें थारे खाणो बणावा कोन? जणा कह्यो कि रानी कह्यो कि नहीं सा दासियों, आ बात झूठी है, म्हारे आज घर में कोई कमी है। तो रानी आप उठी, उठी रानी उठ परी, आटा आले में हाथ घालियो तो आटो नी, हौद आले में गळो काढ़ियो तो उमें पाणी नी, सब्जियां रे जका में सब्जियां नी, किमे कोयला, किमे बनी, किमे माटी पड़ी। रानी जान राजा ने कह्यो के राजा, के हाँ, के आज अपणा खजाना खाली हुआ हगळा ई, कोई बात हुई? के राजा के रानी हो ही नी सके, अपणा खजाना खाली कीकर वे? के नहीं सा, आज खजाना अपणा खाली है। राजा ही आया उठ परा, राजा आया नी करी के भाई कठी की नी। राजा हौद में गळो काढ़ियो, पाणी नी, माटी पड़ी। पीपे में देखियो तो उनमें आटे जगह बनी पड़ी, तो सब्जी जगह देखियो तो कोयला पड़िया। तो राजा कह्यो को कोई दासियां कोई करियो है एड़ो, मारो खजानो, राजा रो खजानो राजा रे खने ही रहतो। राजा कह्यो कि मारो खजानो नी करो। राजा जान आपरो खजानो खोलियो तो उनमें की नी, खाली काकर पड़िया भेळा कर लिया। हमें राजा रे हेत खोलावे, या का बात हुई कीकर? वा तो की नी यूं कर न राजा कह्यो के हमें मंत्री तो आप बड़ो बड़ी की नी दे गयो, आप बिना पूछे घर गया परा। घर गया परा मंत्री ने रानी कह्यो के हमें महाराज कोई करां के? राजा कहे, हमें करां कोई? करनो कोई स्कीम नी है, कीकर करां? जणा कोई के भाई, रानी कह्यो के भाई, इण देश में आपां करां नी, बाहर कोई नगर में हालां। वा नगर में उठूं निकल गया। निकल गया तो बेता, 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 बाहर बाहर 24 कोस भोम गया परा। गया तो राजा ने, रानी ने तिर लागी और त्राण पड़ण ढूको। ये कोई तालाब दीसे, जण के उण तालाब के बुगला भवे उठे, आपां हालां के उठे तालाब है। वा राजा रानी उण बुगला रे हिसाब के बुगला उठे उड़ता ऊपर ऊपर, जण राजा रानी उठे गया परा। गया राजा रानी जो कोई बा दिन दशा करन तालाब भरियोड़ो है तो पाणी हुई बोला खावे, तीरां माथे आवे पाणी तो। राजा रानी उठे जान ऊभा रिया के भाई पगरखी खोल न हमें वे पाणी पियां, उण टेम वो पाणी है जो एकदम हूगो, अलोप हूगो। अलोप हूगो, राजा रानी वा हेठा ही बैठा कोनी, पाछे पगरखी पैर पर भीर हूगा। भीर हूगा, बेता, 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 भले कई बो गया। गया न की बोरडी आई। बोरडी आई तो राजा रानी कह्यो के मैं बोरडी छी आपां थोड़ो आराम करां, पछे आपां धके गया। वाल भाई धके गया और जा परा बोरडी रे हेठे बैठा, बैठा अन के बैठता में बोरडी ते एकदम पत्ता झड़ झड़ा हूक न आपरे बात हूकी। हूकी। राजा कहे, रानी, एड़ो कोई आपां कोई पाप करियो, जको तालाब माथे गया पाणी पीवणे तो अपणे तालाब हूगो। छियां बेवण आया, बोरडी छियां ता बोरडी पत्ता झड़न आई हूगी। एड़ो आपां कोई आज पाप करियो, कोई आपां अन्याय करियो, कोई आपां मंत्रियां ने दुख दियो, आपां की नी करियो। के राजा देखो, हमें की ठा नी। यूं कर धके गया परा। धके गया ने एक सेठ हो, सेठ हो जो सेठ आगे कोई के बे आपरे सब नौकर चाकर रियोड़ा, नौकर चाकर रियोड़ा, सब नौकरी करे, सब आप आपरा काम करे, धंधा करे। उठे वा राजा रानी गया। राजा रानी जान कह्यो, भाई सेठां, के मैं भाई नौकरी करने आयोड़ा हां, मने थे कोई नौकरी करने भाई राखो। राजा कहे, भाई नौकर चाकर तो म्हारे तो घणा ही है, पण थे आया हो तो भाई रह जाओ दूजो कोई। तो भाई यूं कर वो राजा हो जको राजा ने तो कह दियो थे अपने ये कवाड़ियो ले जाओ जको बन में बळीतो काट काट, लान भारो बणा परोन लियावो। रानी ने जो कह्यो कि भाई, ए पाडिया न बाछड़िया न टोगड़िया न है जकां री अपने अने नीरो नेको पानी पावो, बोटो देवो, हिनान करावो, छियाड़ी बांधो, ही लागे तो तावड़ी बांधो, वो रानी ने वो काम वळा दियो। वळा दियो न आथण वे राजा आवे, बळीतो भारो ले परो, वांरे हेठे चौकी रे माथे लान नेके भारो। बा रानी सब टोगड़िया बाछड़िया करन बाई आपरे आन हेठाणी गोडे बे जावे। राजा है जो हेठ गोडे बे जावे। हमें वे मन में विचार करे के कुण करे के हेठ हेठाणी। के भाई बड़े किस्मत रो आदमी लागे है। ओ आज अठे अपने बळीते री भारी लेन आवे है। आ लुगाई भला घरां री लागे है। आ अठे अपने भाई पाडिया नीरो चारो करे, हिनान करावे, पाडिया रा पोटा नेके। तो हमें वो हेठ कह्यो कि इने अपने लुगाई ने की करी करनी, लुगाई रो भेद लेणो है, लुगाई ने पूछणो। ओ मिनख तो अपने बतावे नी, नौकरी करे जको तो, लुगाई बात अपने बता सके। तो हेठाणी कह्यो कि हम कीकर पूछां, आपां पूछां तो इने कीकर पूछां? जण के भाई, वो हेठ कह्यो के हम काले आ अपने धन भीतरी कर परी आवे नी, जण इने कहणो है कि भाई, हूँ थने के एक और रिपियो देऊं, जको पहाड़े वे लुगायां एक पीपली रे हेठे बात कह्या करे। वे कोई दिन दशा री बात केवे, जो वे दिन दशा री बात वे ब्राह्मणी केवे, दिन दशा री बात वे लुगायां चारूं मेर बैठी हुणे। जको उणने यूं कहणो है कि भाई थू ओ बात हुणने जावे नी, वां थू रिपियो दे दीजे। वा यूं कर वा आपरे कोई खा रे, वा वो तो आपरे बलीचे री भारी लावण गयो परो, नौकर बणियोड़ो कुण, राजा तो। वो बलीचे री भारी लावण गयो परो, बा आपरे गी जको पाडिया नीरो न्हाक्यो, चाटो दियो, बांटो दियो, चराया चुगाया, हिनोन परा करिया, पाछा छियाड़ी बांधिया, बांध परी पाछी आई। आई जणा बा हेठाणी कहियो, ले बेटा, थने एक रिपियो दूं के। के रिपियो? के हाँ। के चांदी रो सिक्को है, ए लुगाई थारी दिन बदी थोर हो, यो तो टेम इतनी तो टेम निकल गई थारे, दिन पूरो आगे पड़ियो, ओ दिन थारे बैठ बैठ कहूँ बदे। तो के कोई करूं जणा? के ए लुगायां बात केवे नी, थू गरीबी जापड़ी बा ब्राह्मणी बात केवे ने लुगायां हुणे जो थू हुणी जण थारे टेम पास हो रही जाई। वा यूं कर वा आपरे गी परी, वो चांदी सिक्को ले परी, सिक्को लेन गी परी, वे लुगायां हगली पीपली रे ओली दोली फिरी उड़ी बात केवे, वा ब्राह्मणी बात केवे, वे हगली हुणे। हुणे जण बा पूछ्यो के लो भाई, थे बात केरी केवो, मैं ही बात हुणने आई हूँ। तो ब्राह्मणी कह्यो, भाई बेटा, मैं दिन दशा री बात कहूँ थने, ए दिन दशा री बात आप हुणो। तो के दिन दशा री बात? के हाँ, दिन दशा री बात कहूँ, सूरज भगवान री बात कहूँ, दिन दशा री बात कहूँ, सूरज भगवान री बात कहूँ, दशा माता री बात कहूँ, इती मैं बातां कहूँ के। तो वा बात हुण ली, बात हुण री इनके हगले ही आपरे आगे कोई चांदी रो रिपियो हो जो वो चांदी रो सिक्को ही जूतो हो, एड़ा हमें जेड़ा को होता नी। हगली लुगाई उन ब्राह्मणी ने एक को वो चांदी रो सिक्को दियो उनके, उन्हें वो हेठोण दी जो सिक्को, बाई काढ परो ने सिक्को दे दियो ब्राह्मणी ने। ब्राह्मणी ने सिक्को दियो उनके वा, उन्हें आंख्यां में पाणी आ गयो, किने को राणी रे आंख्यां में पाणी आ गयो, सिक्को देन री इनके आज के हूँ ब्राह्मणी ने कोई भाई 1 रुपयो हूँ थोड़ी देती, वो एक सिक्को हूँ को देती नी, आज हीरा पन्ना हूँ ब्राह्मणी रे के भाई झोलो भरावती, पण हमें बस ही बात को। उन्हें मन में आई इनके उन आंख्यां में पाणी आ गयो, उनके भाई ब्राह्मणी कह्यो के भाई, के हाँ, के थू आज ए तो रात दिन बात हदे ही हुणे, हदे ही एक एक सिक्को ए चांदी रो देवे है, थू आज एक मने सिक्को दियो और आज थारे आंख्यां में पाणी आ गयो, तो म्हारे बेटा वो थारो सिक्को जोई जिको, थारो सिक्को थू थारे ले ले पाछो, मैं थने बात ई हुणा देऊं। जण वा ब्राह्मणी ने कह्यो के नहीं, मने सिक्के रे खातर मने नहीं आयो, तो के तो बात कोई, मने बात बता थू। तो के बात कोई, मैं फलाणे नगर रो मारो मिनख हो, बलीचे री भारी लेन आवे, जको मारो मिनख है, जको तो राजा हो, जको आज बलीचे री भारी लावे हो हेठां रे घरे। मैं राणी ही, जका पाडिया रा पोटा न्हाकूं, ए हेठाणी दियो जको मैं थाने सिक्को देऊं, मारे कन वो ही को है के। हेठाणी दियो मने सिक्को जको मैं थाने दियो। जण कह्यो के बेटा, मैं थने बताऊं के एक तो तू दिन दशा री बात हुणिया कर, दिन दशा री बात कह्या कर, नी जाणे तो दिन दशा री बात हुणिया कर, एक सूरज भगवान री बात हुणिया कर, एक दशा माता री बात हुणिया कर, तो बेटा थार सब बातां अनमंगल होय। तो के कोई करूं? के गुड़ ए चावल सूरज भगवान चढ़ा परा, ए सूरज भगवान रो, सूरज जी रो होंडियो होया करे, उन होंडिये ने चावल गुड़ दे देणा, जो सब थारे पाछा उगता जड़ा जड़ा होती। तो के वा यूं कर वा ब्राह्मणी तो आपरे दिन दशा ही थी, वा तो आपरे अडो पुगी, लुगाई आपरे घर गी परी, घर गी परी ने बाई आपरे पाछी हेठाण घरे आई गी। हमें वा दिन दशा कोई के वो बलीचे री भारी ऊंच परो राजा उठूं बहीर हुयो। ए दिन दशा आ लिछमी रो रूप करियो, छमर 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 करती बा जावे उन किने के राजा रे हामी बलीचे रो भारो ऊंचोड़ो है। राजा रे हामी जावे, क्यों बा लुगाई बात हुणी नी, बात हूँ दिन दशा पाछी बढ़िया आई गी। तो वा पाछी थे इता रूप रा स्वरूप हीरा पन्ना, आज इन शरीर भाई हीरा पन्ना री जटी लागोड़ी, मुख थारो चांद जेड़ो, थे रिंद रे ओइर में आज भाई क्यां फिरो? राजा पूछे, राजा कह्यो भाई थे रिंद रे ओइर में आज कीकर फिरो? जणे कह्यो मैं हूँ थारी दिन दशा। के राजा बलीछे री भारी नीची नेकी, के हूँ राजा थारी दिन दशा। राजा बलीछे री भारी नीची नेक परी, हूँ दिन दशा रा पग पकड़ लिया। तो के भाई राजा कह्यो कि मैं भूल करी हूँ, जेड़ी दिन दशा माता, भाई कोई ने भूल नी करनी चाहिए, एन मामे आज विपत्ति नेकी हो, तो दिन दशा माता किण भी एड़ी विपत्ति नी नेकणी। तो वा यूं कह परान जण कह्यो कि आज हूँ था दिन दशा माता री बात, दिन दशा री बात, सूरज भगवान री बात, आज ब्राह्मणी गुरु थारी लुगाई हुणी है, सब थारे अन्न मंगल पहला होता जेड़ा जेड़ा हो जाई। वा यूं करन वो राजा आपरे आयगो न हेठ घरे बलीछे री भारी लेन, बलीछे री भारी लेन आयो तो हेठ रे वा बलीछे री भारी ही उने नौकर रे, जकी बा हीरा पन्ना री लकड़ियां बळ गई उने तो जगजगाट करे। वो राजा आवे बलीछे री भारी ऊंची और जको उनो शरीर ही चमकूं ढूगो, चमकूं ढूगो जणा वो हेठ है जको ही उने राजा ने नमस्कार करियो कि राजा थामे दिन दशा आई है नी, जेड़ी भगवान किणमें ही दिन दशा बैरी दुश्मनी री नी आवणी, राजा री पाछी हामी आई, जकी दिन दशा सब संसार में आवणी। गुराणी रा राम राम।